बड़की के नाव दे हे, ओला धर। ते का करबे? मैं काम में जाहूँ पगली। काम में जाबे? हाँ। अभी कतको टाइम नहीं होय, बाद में जाबे काम में एती आ। अरे कैसे? छोड़, छोड़। ते एती आ ना गा। अभी नहीं। अब का बोलना चाहत हस, हाँ? का बोलना चाहत हस? एक बात तोला पूछूंगा। का बात? ते गाना गाए हस ना? हाँ। तो ऐसे लगिस मोला। कैसे लगिस? कि ते दर्द में कहूँ चोट खाए कस लगिस गा। हाँ वो, मैं दर्द में चोट खाऊं, मर जाऊं, सर जाऊं, तोला का मतलब है? तैं मोला बासी लान दे हस, अब बासी ल खा डरे हूँ, चुपचाप ते जा, मैं काम करे बर जाहूँ। अगा, मोला बता देबे, तो कुछ तो बुरा थोड़ी ना हो जाही। ओहो पगली, अगर तैं लड़का होते, मैं तो लड़का होते, लड़का होते ना, तो मोर दिल के बात ला तोर से शेयर करते ना, तो मोर दिल के बात हर कुछ हल्का लगता। तैं लड़की के जात हस, मोर दिल के बात ला सुन के तैं काय करबे तैं? तोला कोन बोलिस गा? लड़की लड़का कोई नहीं होय। अगर तैं मोला बताबे, तो तोर दिल के बोझ हल्का हो जाही। कैसे और नजदीक आथस तैं? लेकिन मैं दूर हूँ। मैं नहीं बताऊँ, मैं नहीं बताऊँ, तैं जा। नहीं बतास। हाँ। तैं जानत हस मोर आदत ला। बताबे कि नहीं बतास तैं? हाँ, मोर दिल के बात ला सुन के तैं काय करबे? तैं बता गा बस, मैं सुनना चाहत हूँ। अगर तैं नहीं बताबे तो मैं नहीं जाऊँ। अच्छा? मैं जाबे नहीं करूँ। नहीं बताऊँ तो जास नहीं? नहीं जाऊँ। हेलो, संजू भैया की तरफ से 20 रुपया पुरस्कार मिल गया है, उनकी जीवन भक्ति की जय। अब सुनना चाहत हस ना? हाँ, सुनना चाहत हूँ। मोर दिल के बात ला सुनना चाहत हस? हाँ, सुनना चाहत हूँ। सुनबे तहन जाबे ना? हाँ, ले पहले सुना तो। ले सुन। वंगली। मैं गरीब लड़का हूँ, बहुत बड़े अमीर घर के लड़की से मोर मोहब्बत हो गे रिहिसे, प्यार हो गे रिहिसे। ओला दिल अउ जान से चाहूँ मैं, अतना चाहूँ कि मत पूछ। एक दूजे के बिना एक मन में पल भी हमर रह नहीं सकत रहे। लेकिन एक दिन लड़की ला बोले मैं, देख, ऐसे छुप छुप के मिलना अच्छा नहीं है, दुनिया देखही तो का कही, तो मैं तोर से शादी करना चाहत हूँ। तो लड़की हाँ बोलिस, लेकिन मोर करा फूटी कौड़ी नहीं रहिस। 2-3 माह के लिए मैं चेन्नई चल देंव काम करे बर। अउ ओला बोले कि मैं बाहर जात हूँ, बाहर से आहूँ, ओकर बाद ना तोर मोर शादी होही। तो वो लड़की हाँ बोलिस, लेकिन काम करके मोर आते तक ना वो लड़की के शादी हो गे रहिस। ओतका दिन ले ना मैं लड़की मन ला बात नहीं करों अउ लड़की ही जात बेवफा जात। एकरे बर तो ऐसे गाना गात रही। हाँ। देख, अब बताए हस तो कुछ तो तोर मन के बोझ हल्का होइस ना। अब सुन ना। हाँ। जा। फिर ते कमाए जाबे? काम करन जाहूँ वो। कैसे नहीं समझे का तुम? देख गा, मैं ज्यादा तोर घुमा फिरा के बात नहीं करों। मोला ना तोर से प्यार हो गे गा। का? पगली होथस का? एक बात बोलों मैं तोला, जतना मारना है ना, मोर पीठ ला मार ले, लेकिन मोर पेट ला मत मार। तोर घर में काम करके ना मोर जीवन ह चलत हे, अउ तैं बोलथस कि तैं मोर से तोर प्यार हो गे। नहीं पगली, ऐसे मत बोल। नहीं गा, ना मैं तोर पीठ ला मारों, ना मैं तोर पेट ला मारों, लेकिन सच में गा मोर तोर से प्यार हो गे। ओहो भगवान, देख, मैं गरीब लड़का हूँ, मोर से प्यार करके, मोहब्बत करके तैं का सुख ला पाबे? अतका बड़े अमीर घर के बेटी हस तैं, एक से एक लड़का तोला मिल जाही। ऐसे का खूबी देखे हस मोर में? प्यार अमीर गरीब में नहीं होय, दिल ला पहचान के होथे। अगर तैं मोला झोपड़ी में रखबे या नून चटनी में खाबे, तभो मैं ठीक हूँ। बस मोला तोर से प्यार हो गे, बस प्यार हो गे। अच्छा। हाँ। अगर ये बात ला तोर बाबूजी, तोर महतारी जानही त मोला काट के रख दिही। कतका गुस्सेला वाला आदमी तोर बाबूजी ला मैं जानत हूँ। नहीं। नहीं, बाबूजी ल पता नहीं चलय। अच्छा ठीक है, तैं मोर से प्यार करथस? हाँ। तो मोला एहसास कैसे होही? एहसास? मैं जानहूँ कैसे कि तैं मोला प्यार करथस? प्यार नहीं जानस गा? नहीं, अभी नहीं बना, अभी नहीं। ओहो, इश्क नहीं जानस, इश्क। भगवान, मैं कैसे जानहूँ कि तैं मोर से प्यार करथस? प्यार करथों तेला? हाँ। त मोला तोर किरिया हे। हेलो, हेलो, हेलो। पत्ता तो हिलती नहीं मगर उसे हवा हिला देती है। पत्ता तो हिलती नहीं मगर उसे हवा हिला देती है। वो लड़का तो बिगड़ता नहीं मगर ये लड़की बिगाड़ देती है। किरिया हे, किरिया हे, किरिया हे। किरिया हे, किरिया हे, किरिया हे। किरिया हे, किरिया हे। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। मीठी मीठी बोली मा जादू डारे गा, मीठी मीठी बोली मा जादू डारे गा, रहे नइ सकों मैं तोर बिना, तोर बिना, तोर बिना। मोहनी हे तोर बात मा, भर दे सिंदूर मोर मांग मा। मोहनी हे तोर बात मा, भर दे सिंदूर मोर मांग मा। किरिया हे, किरिया हे, किरिया हे ओ। तोला मोर किरिया हे ना, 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 तोला मोर किरिया हे ना। अच्छा। हाँ। एक बात पूछों? बोल ना। मैं गरीब लड़का हूँ, अतका घर के बेटी हस तैं, का मोर जिंदगी भर साथ देबे तैं? तैं का कहत हस? का मैं एक दिन बर आए हूँ? नहीं, तोला सच्चा मन से प्यार करे हूँ, तोर जन्मों जन्म साथ निभाहूँ। ठीक हे, फिर वादा कर। वादा हे। जिंदगी भर साथ देबे ना? जिंदगी भर साथ निभाहूँ। अगर ये बात ला तोर बाबूजी मन जाने तो? हाँ, बाबूजी ला छोड़, बाबूजी अगर माँ कोई आय ना, तो मैं ओमन ला छोड़ के सिर्फ तोर पास आहूँ। ठीक हे, अब्बड़ बेरा हो गे। नहीं, अइसे तोर नाम बता ना, नाम ला तो बताए नहीं, पूछे तो मोला गाली देस टाइम। अच्छा, मोर नाम? हाँ। मोर नाम संजय। का? संजय। संजय, कितना सुंदर नाम हे। तोर नाम? मोर नाम किरण। बहुत बढ़िया नाम हे। हाँ। अच्छा यार, अब्बड़ लेट हो गे अउ मैं शाम के आत हूँ। ठीक? चल जात हँव ना। हाँ। ए गा। काय? देख, बताओं? हाँ। जात रहेंव लेकिन काम तो भुला गेंव। कइसे, कइसे? अब तैं काम करबे यहाँ से, ना? हाँ। हाँ गा, मोला एक ठे काम के एकदम जरूरी हे, देख मैं बतात हँव, आज ले ना तोर काम बुता पूरा बंद गा। मतलब छुट्टी? हाँ, छुट्टी। कइसे? अरे पगली, मैं काम करत हँव। हाँ, समझे? काम करबे, ओला नइ कहत हँव, अइसे छुट्टी नइ बोलत हँव। हाँ। तैं ना, मैं तो स्कूल जात हँव ना। स्कूल जात हस? हाँ, स्कूल जात हँव। तैं पढ़त हस? हाँ। कतका पढ़त हस? मैं? हाँ। हाँ? मैट्रिक करत हँव गा। ओ, तभे तो टिरिक मारत हे रे। मैट्रिक पढ़त हस? हाँ, मैट्रिक पढ़त हँव। तो आज से तोर ये काम बंद, ओकर ददा कमाही एला। तो कमाही के नौकर राखे न, ते काम बंद। साइकिल आटे नइ जानस? नइ जानँव गा। मोर सहेली मन मोला अब्बड़ सिखोइस, लेकिन मैं अड़ी होगे एकदम नइ सीखे हँव गा। एकरे बर बोलत हँव, तैं मोर संग में रहिबे, त तैं मोला स्कूल छोड़ जाबे। ठीक हे, ये बात ला तोर बाबूजी अउ तोर माँ ला बोलबे। हाँ, माँ ला बोल दूँ, अउ बाबूजी ला बोलहूँ। हाँ। कि बाबूजी ओ मोर संग में जाही, ते नवा कमिहा ला करके। अउ? हाँ, तब तो बनही ना। अच्छा, ठीक हे। हाँ, चल जात हँव ना। जा, जा, जा। Love you, Sanjay. Love you too. आन दे, आन दे ना वो। तैं रुके हस गा। हाँ? तो तैं मोला एकरे रुके रहे, मैं बासी आन देहूँ क्या, तो कहाँ जहाँ मैं हे? हैं? नइ आने? बासी तो नइ हे गा। कइसे होइस? वो तो सब ला खा दिस। सब ला खा दिस? हाँ। तो तैं कहे? कहें गा, लेकिन अब्बड़ भूख मरत रिहिस गा, सब्बो ला खा डरिस। त ते अतकी बेरा ले का करत रहे? अतकी बेरा ले का करत रहे? हाँ? मुखारी टोरत रहें गा। मुखारी टोरत रहे? हाँ। हाँ, तोर हे वो, तुम्हर उमर हे। तोर बात हे ना मोला। नहीं, मुखारी टोरे के कहाथों। नहीं, त मुखारी नहीं करे, त मुखारी टोर। अब तोर बासी के चक्कर में मछरी भी नहीं फंसे। नहीं फंसिस? ते मोला दे बर वादा कर, चल दे। त फंसही त दूहूं। ते बासी दूहूं केहे रहे, दे। उसने तो हे। वाह, त ते बदला लेबे? नहीं, वो नहीं हे। बासी के देखत देखत मछरी फंस गे, चारा खतम हो गे। मोला नहीं दे मछरी, तोला बता, हाँ। ले जा। ले जात हंव ना? हाँ। अउ एक दिन भेंट होही त दे दूहूं गा। हाँ, हाँ। हाँ, इच कर रथस ना? हाँ। मछरी पकड़ाथस? हाँ, ले। वाह रे लड़की रे, बासी आन दे हे, तोला प्यार करत हंव, ते मोर प्यार कर, हाँ? मर जाबे अइसने लड़की में तो कर। हैं? अरे, एकर बासी में मछरी नहीं फंसे, दाई मोला का कही? ए, मैं चक्कर में अब्बड़ बेरा होगे, शायद बाबूजी आगे होही, त मैं अब्बड़ गारी खा जाहूं। अब माँ मोला कहिसे, ते जल्दी आ जाबे करके, अउ अतके टाइम होगे, त जल्दी चल तो। माँ! जल्दी आहूं बोले रहे, तोर बाबूजी आगे घर में। का करों माँ, मैं तो खेत देखे नहीं हूँ, खेत पातेच नहीं रहे हूँ, कोई ला पूछे हूँ, त नहीं जानन बोले, त एक झना आदमी बोलिस हे कि जा, ओ मेड़ के ओ पार में हे तुम्हर खेत करके, तब पाए हूँ। तेकर सेती मत जा बोलत रहे हूँ तोला। ले का होगे? गारी बाबूजी आए? हाँ। बताए तो ना हस? नहीं बताए हूँ। ते मोर लाडली मम्मी हस ना। माँ। हाँ? तोर से ना मोला एक ठो बात बोलना रिहिस ओ। का? मैं ना एक ठो कमिहा ला देते कहत हूँ। कमिहा? हाँ, कमिहा। एक झन ले दे के लाए हन, अउ फेर बोलथस ते? माँ, ते तो जानत हस मोर आदत ला कि मैं साइकिल चलाए नहीं जानों, न गाड़ी वाड़ी स्कूटी वाला चलाए नहीं जानों। मोर दोस्त मन मोला हर दिन छोड़ के चल देथे, त ओ कमिहा लगही ना, ओ मोर संग में स्कूल जाही, अउ ते ओ कमिहा लाबे, त ओ खेत बाड़ी ल देखही। तेकरे से ते सीख ले साइकिल बोलत रहे। का करों माँ, ते तो जानत हस, मोर कभू सीख सीख के आदत ही नहीं परे हे। ठीक हे, मैं बोल बाबूजी ला बोल देबे ना। हाँ, चल, दोनों झन बोलबो। डांटही महू ला। मोर ठन ज्यादा मत बोलबे, मैं कहत हूँ कहिबे ना। ए गा। काय? काय वो? ए नोनी काय बोलत हे जानत हा? का बोलत हे? एक झन अउ नौकर बोलत हे। एक झन नौकर? हाँ। अरे, एक ठन नौकर तो रखे हन, जो घर के खेती किसानी काम बुता बर, अउ नौकर हमन का करबो? नहीं, बने तो कहत हे गा, देख ना, एक झन जाथे पढ़े ला, एकर संगवारी मन सब साइकिल में चल देथे, ए साइकिल के तो जाने नहीं। तेकर ले एक झन ना, एला स्कूल लेके जाही। अच्छा, तो ठीक हे, अगर तुमन कहत हो तो मोला का करना हे? तुमन पूर्ति करिहा, नौकर के जितना पैसा कौड़ी, खाना पीना, हर चीज तुमन करो रे भाई। अउ तुमन जइसने कहो वइसने मोला करे बर। ला देबे ना बाबूजी। तो ठीक हे, चल नाश्ता पानी कर लेबे, ओकर बाद जाबे नौकर खोजे ला। अच्छा, हाँ। तो ठीक हे, मैं तुमन जइसे कहो वइसने मैं करे बर तैयार हूँ। चल बेटी। हाँ। ले चलो भाई, नाश्ता पानी।